ನಮಸ್ಕಾರ ಬಂಧುಗಳೇ ಇದು ಧನ ಸಂಪತ್ತಿನ ಕೊರತೆ ಇರುವವರಿಗಾಗಿ ಒಂದು ಅದೃಷ್ಟದ ದಿನ ಏಕೆಂದರೆ ಈ ದಿನ ಧನ ಸಂಪತ್ತಿನ ಕೊರತೆಯನ್ನು ದೂರ ಮಾಡುವ ಶಕ್ತಿ ಹೊಂದಿದೆ ಇಂದು ಆಷಾಢ ಶುಕ್ಲ ಪ್ರದೂಷ ಈ ದಿನ ನಾವು ಶ್ರೀ ಮಹಾಕುಬೇರ ಧನಲಕ್ಷ್ಮಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇಂದು ಬೆಳಿಗ್ಗೆ ಮಧ್ಯಾಹ್ನ ಹಾಗೂ ಸಾಯಂಕಾಲದ ಸಮಯದಲ್ಲಿ ಆದಷ್ಟು ಹೆಚ್ಚು ಬಾರಿ ಪಾರಾಯಣ ಅಥವಾ ಶ್ರವಣ ಮಾಡಿದರೆ ಹಣಕಾಸಿನ ಅಭಾವ ಜೀವನದಲ್ಲಿ ಮುಂದೆಂದೂ ಬರುವುದಿಲ್ಲ ಜೊತೆಗೆ ವ್ಯಾಪಾರ ವೃದ್ಧಿಯಾಗುತ್ತದೆ ದುರದೃಷ್ಟ ಜೀವನದಿಂದ ಓಡಿ ಹೋಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ವೈಭವದ ಜೀವನ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ ಯಾವ ಭಕ್ತರು ಇವತ್ತು ಸಂಜೆ ಅಶ್ವತ್ಥ ವೃಕ್ಷದ ಕೆಳಗಡೆ ದೀಪ ಹಚ್ಚಿ ಪ್ರದಕ್ಷಿಣೆ ಹಾಕಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡುತ್ತಾರೋ ಅವರಿಗೆ ಲಕ್ಷ್ಮೀ ತಾಯಿ ಅಪಾರ ಧನ ಸಂಪತ್ತನ್ನು ಕೊಡುತ್ತಾರೆ ಹೀಗೆಂದು ಲಕ್ಷ್ಮೀ ತಾಯಿಯೇ ಹೇಳಿದ್ದಾರೆ ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ತಪ್ಪದೆ ಅಶ್ವತ್ಥ ವೃಕ್ಷದ ಕೆಳಗಡೆ ದೀಪವನ್ನು ಹಚ್ಚಿ ಬಂಧುಗಳೇ ಸಾಧ್ಯವಾದರೆ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ನೀವೇ ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿ ಪಾರಾಯಣ ಮಾಡಲು ಸಾಧ್ಯವಾಗದಿದ್ದರೆ ಮಂತ್ರವನ್ನು ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರವಣ ಮಾಡಿ ಇವತ್ತು ನಾವು ಹಲ್ಲಿಗಳನ್ನು ಮನೆಯಿಂದ ಓಡಿಸಲು ಸರಳ ಟಿಪ್ಸ್ ಅನ್ನು ಹೇಳಿಕೊಡುತ್ತಿದ್ದೇವೆ ನಿಮ್ಮ ಮನೆಯ ಯಾವ ಏರಿಯಾದಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚು ಹಲ್ಲಿಗಳಿವೆಯೋ ಅಲ್ಲಿ ಒಂದು ಮುಷ್ಟಿ ಕುಟ್ಟಿದ ಕರಿಮೆಣಸು ಮತ್ತು ಕಹಿಬೇವಿನ ಎಲೆಗಳನ್ನು ಇಡಿ ಇವುಗಳ ತೀವ್ರ ಗಂಧಕ್ಕೆ ಹಲ್ಲಿಗಳು ಮನೆಯಿಂದ ಹೊರಗೆ ಹೋಗುತ್ತವೆ ಬಂಧುಗಳೇ ನೀವು ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ ನೀವು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿದರೆ ನಮಗೂ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಲು ಸ್ಫೂರ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ನಿಮಗೂ ನಮ್ಮ ಹೊಸ ವಿಡಿಯೋ ಅಪ್ಲೋಡ್ ಆದ ತಕ್ಷಣವೇ ಸಿಗುತ್ತದೆ ಮಂತ್ರಶ್ರವಣ ಮಾಡುವಾಗ ನಮೋ ನಮೋ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಬಂಧುಗಳೇ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಶುರು ಮಾಡೋಣ ಓ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्री ॐ नमः महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाय श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्रीमों नमः ॐ कुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाय श्री ॐ नमः महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्री ॐ नमः कुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्रीमो नमः महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्री ॐ नमः कुबेराय धनलक्ष्मीप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्रीमों नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्री ॐ नमः कुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्रीमों नमः महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्रीमों नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्री ॐ नमः कुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्रीमों नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्री ॐ नमः कुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्रीमो नमः महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्रीमों नमः कुबेराय धनलक्ष्मीप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्रीमो नमः कुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाय श्री ॐ नमः महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्री ॐ नमः कुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाय श्रीमों नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्रीमों नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्रीमों नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्री ॐ नमः कुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्रीमों नमः महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्रीमों नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्री ॐ नमः कुबेराय धनलक्ष्मीप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्रीमों नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्री ॐ नमः कुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाय श्रीमों नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्री ॐ नमः महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्रीमों नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्री ॐ नमः कुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाय श्रीमो नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्रीमों नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्रीमों नमः ओ महाकुबेराय धनलक्ष्मिप्रदाये श्री ॐ नमः ॐ महाकुबेराय धनलक्ष्मीप्रदाय श्री ॐ नमः